एगो गीत हमें ही होली के सीजन चढ़े वाला बा। अच्छा कि पिया खैनी खा के डाले तो बेचैनी धरेला। बाप रे ज्यादा चूना मिला दे तो लागत हुई काटे अने तो खैनी से बेचैनी ना धरे। देसी भतार बावे देसी फॉर्मूला मूला अरे साया साड़ी नाच देला झूला। अरे की हाला का से लाला का चिल्हनी धरेला। दीपक के गाना सुन ले बा एक बर्तन हाथ उठे बोलो कि हाला का से लाला का चिल्हनी धरेला। कि पिया खैनी खा के डाले तो बेचैनी धरेला। पिया खैनी खा के डाले तो बेचैनी धरेला। देसी भतार बावे देसी फॉर्मूला साया साड़ी नाच देला झूला। अरे देसी भतार बावे देसी फॉर्मूला साया साड़ी नाच देला झूला। अरे हाला का से लाला का चिल्हनी धरेला। ए नरमुंडा कि हाला का से लाला का चिल्हनी धरेला। तो नरमुंडा खैनी खा के डाले तो सब लोग के बेचैनी धरेला। ए मुरली भैया कि हाला का से लाला का चिल्हनी धरेला। पिया खैनी खा के डाले तो बेचैनी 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 धरेला। बहुत भैया को पुरस्कार स्वागत अभिनंदन बा। ए मुरली भैया मनु बाबा हो कहाँ मिले कहने बारे कि कान्हा बापा गामा छाया डाढ़ावा में लूंगी। डाली डाली हमके धराई दे लगूंगी। ए पिंकी पिंकी हो आवा हो पिंकी हमरे सौरभ बाबा की ओर से लाखों लाखों पुरस्कार स्वागत अभिनंदन बा। माँ दुर्गा हार्डवेयर की तरफ से बहुत बहुत पुरस्कार राहुल बाबा। कि कान्हा बापा गामा छाया डाढ़ावा में लूंगी। मारी मारी हमके धराई दे लगूंगी। कि पेट नहीं भर कि पेट नहीं धर हुआ नहीं धर। पिया खैनी खा के डाले तो पिया खैनी खा के डाले तो बेचैनी धरेला। बोली बाबा महेंद्र नाथ की। ए स्वामी जी ए जब मुखिया जी लोग बहुत लोग आइल बा। अब का कहता धर्मेंद्र का कहत रहो का भजन होता ए हम जाने की भजन गावत रहे सब झूम झूम के आरती उतर तरी सो। एगो गीत हमरा मन पर गइल स्वामी जी कैसे कहीं से तू मंदिरे में होली के महीना आवे वाला बा। होली में गीत गौले रहनी हम हर की हर के तीन पाता जा जा अरे तीनों छितना रहे
अरे भाऊजी के तीनों बहनिया तीनों ना पांचों पांचों अरे की तीनों के तीनों खिला रहे अरे रहरी के तीन पाता रहरी के तीन पाता भाई अरे तीनों छिटना रहे तीनों छिटना रहे भाई बाबू हमारे बच्चा बाबू प्रमुख साहब आइल बनी प्रमुख साहब के बहुत बहुत धन्यवाद बा बच्चा बाबू और चाँद के बार मंच पर आई हमारा हम देख ली हम चाहते हैं कि अरे रहरी के तीन पाता ए बच्चा बाबू रहरी के तीन पाता तीनों छिटना रहे तीनों छिटना रहे भाऊजी के तीनों बहनिया भाऊजी के तीनों बहनिया तीनों का तीनों खिला रहे अरे भाऊजी के तीनों बहनिया तीनों का तीनों खिला रहे भाऊजी के तीनों बहनिया लाखों लाख पुरस्कार स्वागत अभिनंदन बा मंटू भैया मंटू बाबा बाबू लाखों लाख स्वागत अभिनंदन बा हमारे बाचा बाबू हमारे प्रमुख साहब की ओर से लाखों लाखों रुपया पुरस्कार मिल रहा मुंडा जी हाँ जी बहुत बहुत पुरस्कार बच्चा बाबू कहाँ मंटू भैया मंजीत सिंह जी मुखिया जी की ओर से और बाचा बाबू की ओर से पप्पू मुखिया जी सबको मंच पावे बाचा बाबू भी लाखों रुपया भेजोला बनी स्वामी जी हमरा कहे के भाव का कि बड़की जहनतिया सब ए स्वामी जी तो बड़की जहनतिया सब पहिला सरगिया से लव तनि सुन लव स्वामी जी तो बड़की जहनतिया सब पहिला सरगिया से लव तनि सुन अरे रहरी में घूमी घूमी अरे रहरी में घूमी घूमी खोजले जोगाड़ है खोजले जोगाड़ है भाऊजी के तीनों बहनिया भाऊजी के तीनों बहनिया भाऊजी के तीनों बहनिया तीनों का तीनों खिला रहे हमारे अखिलेश भैया मुखिया जी लाखों लाखों पुरस्कार दिले बड़े स्वागत अभिनंदन मानन मुंडा जी हाँ जी ए छोटे मियां ए टिंकू राजू त्रिशा जी अंजलि हो
जरिए के फिलार एकर डान भरियार तभी छोटा की जरिए के फिलार एकर डान भरियार तनी सुन लो रहरी में घूमी घूमी हरी में घूमी घूमी रहरी में घूमी घूमी हरी में घूमी घूमी होटल जुगाड़ है होटल जुगाड़ है भौजी के तीनों बहनिया भौजी के तीनों बहनिया तीनों का तीनों खिलाड़ है जी के तीनों बहिनी तीनों का तीनों छिनार है भौजी के तीनों बहनिया तीनों का तीनों खिलाड़ है जी के तीनों बहिनियां तीनों का तीनों छिनार है क्या बात है एगो सोहर हमारा गावे का मन करते है स्वामी जी हाँ